जय श्री जगन्नाथ। आध्यात्मिक मार्गरे सदासर्वदा आमिषକୁ ତ୍ୟାଗ କରିବା ପାଇଁ କୁହାଯାଇଛି, କିନ୍ତୁ କିଛି ଡାଲି ଏବଂ ପରିବାକୁ ମଧ୍ୟ ତ୍ୟାଗ କରିବା ପାଇଁ କୁହାଯାଇଥାଏ। ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତି ଆମିଷ ତ୍ୟାଗ କରିଛନ୍ତି ସେ ବ୍ୟକ୍ତି ଯେମିତିକି ମସୁର ଡାଲି, ଛତୁ, ପୋଇ, ଲାଉ ଆହୁରି ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ପରିବା ରହିଛି, ସେସବୁ ପରିବା ଖାଇବା ଉଚିତ କି ଅନୁଚିତ ଏହା ଆପଣଙ୍କର ପ୍ରଶ୍ନ ରହିଛି। ଖାଦ୍ୟ ତିନି ପ୍ରକାରର: ସାତ୍ତ୍ୱିକ, ରାଜସିକ ଏବଂ ତାମସିକ। ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ମାର୍ଗରେ ସଦାସର୍ବଦା ତାମସିକ ଖାଦ୍ୟକୁ ବର୍ଜନ କରାଯାଇଥାଏ। ତାମସିକ ଖାଦ୍ୟକୁ ଛାଡ଼ିଦେବା ପାଇଁ କୁହାଯାଇଥାଏ, କିନ୍ତୁ କିଛି ବ୍ୟକ୍ତି ତାମସିକ ଖାଦ୍ୟକୁ ଏତେ ଶୀଘ୍ର ଏତେ ସହଜରେ ଛାଡ଼ି ପାରନ୍ତି ନାହିଁ, ଯେମିତିକି ଆମିଷ। ସେହି ଆମିଷ ଭିତରେ ମାଂସ ଭୋଜନ ମଧ୍ୟ ରହିଥାଏ। ମତ୍ସ୍ୟ, ମାଂସ ଇତ୍ୟାଦି ସେମାନେ ଭୋଜନ କରିଥାନ୍ତି। ମତ୍ସ୍ୟ ମାଂସ ଭୋଜନ କରିବା ଦ୍ୱାରା ତାଙ୍କ ଶରୀରରେ ତାମସିକ ଶକ୍ତି ବଢ଼ିଥାଏ। ତାମସିକ ଶକ୍ତି ଯଦି ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିର ଶରୀରରେ ଅଧିକ ରହିବ ତାହେଲେ ସେ ସତ୍ତ୍ୱ ଗୁଣର ଅଧିକାରୀ ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ତେଣୁ ନିଜ ଶରୀରରେ ସାତ୍ତ୍ୱିକ ଗୁଣକୁ ବଢ଼େଇବା ପାଇଁ ଆମେ ତାମସିକ ଖାଦ୍ୟକୁ ତ୍ୟାଗ କରିଥାଏ। କିଛି ଲୋକଙ୍କ ମନରେ ଏହି ଭାବନା ରହିଥାଏ କି ନିଜ ମନରେ ଭକ୍ତି ଭାବ ରହିବା ଦରକାର, ଖାଦ୍ୟରେ କିଛି ନାହିଁ। ସେଇମାନଙ୍କ ପାଇଁ ଆମେ କହିବାକୁ ଚାହିଁବୁ, ଆପଣ ଯେତେବେଳେ ଗାଧୋଉଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ଦେହର ସବୁ ଜାଗାରେ ପାଣି ଢାଳୁଛନ୍ତି। ଆପଣ କ'ଣ ଗୋଟିଏ ହାତ କିମ୍ବା ଗୋଟିଏ ଗୋଡ଼କୁ ଛାଡ଼ିକି ଅନ୍ୟ ସବୁ ଜାଗାରେ ପାଣି ଢାଳୁଛନ୍ତି କି? ସେମିତି କଲେ ତ ଆପଣଙ୍କର ସ୍ନାନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ଆପଣ ଶରୀରର ପ୍ରତ୍ୟେକ ଅଙ୍ଗରେ ପାଣି ଢାଳୁଛନ୍ତି। ଠିକ୍ ସେହିଭଳି ଯେତେବେଳେ ଆପଣ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ମାର୍ଗରେ ଆଗକୁ ବଢ଼ିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଆପଣ କହୁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ମନରେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ପ୍ରତି ଭାବ ଅଛି, ଭକ୍ତି ଅଛି, ଭଲ ପାଇବା ଅଛି, ସମ୍ମାନ ଅଛି, ସେତେବେଳେ ଆପଣ ଈଶ୍ୱରଙ୍କର ମୁଖ ନିଃସୃତ ବାଣୀ ଅର୍ଥାତ୍ ଶାସ୍ତ୍ରଙ୍କୁ ସମ୍ମାନ ପ୍ରଦାନ କରିବା ଉଚିତ। ଶାସ୍ତ୍ରଙ୍କର ଯେଉଁ ବାଣୀ ତାକୁ ମାନିବା ଉଚିତ ଏବଂ ଶାସ୍ତ୍ର କେବେ ବି କହିନାହାନ୍ତି ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ମାର୍ଗରେ ଆପଣ ଏହିସବୁ ଭୋଜନ କରିବେ, ମଦ୍ୟ, ମାଂସ ଇତ୍ୟାଦି ଏସବୁର ସ୍ଥାନ କେବେ ବି ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ମାର୍ଗରେ ନାହିଁ ଏବଂ ତାମସିକ ଗୁଣକୁ ଏହିସବୁ ଜିନିଷ ବଢ଼େଇଥାଏ। ତାମସିକ ଗୁଣକୁ ତ୍ୟାଗ କରିବା ପାଇଁ ସଦାସର୍ବଦା ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ମାର୍ଗରେ କୁହାଯାଇଛି। ତେଣୁ ପ୍ରଥମ କାମ ଆପଣଙ୍କର ଭୋଜନ ବା ଆହାର ଶୁଦ୍ଧ ରଖିବେ। ତାପରେ ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବହାର ଶୁଦ୍ଧ ରହିବ। ଶରୀର ବାହ୍ୟ ଅଙ୍ଗ ଶୁଦ୍ଧ ରଖିବା ସହିତ ଆଭ୍ୟନ୍ତରୀଣ ମନକୁ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଶୁଦ୍ଧ ରଖିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆହାର ଏବଂ ବ୍ୟବହାର ଏ ଦୁଇଟି ଯଦି ଶୁଦ୍ଧ ରହିବ ତାହେଲେ ଶୁଦ୍ଧପୂତ ଭାବରେ ଆପଣ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଭଜନ କରିପାରିବେ ବା ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଭକ୍ତି କରିପାରିବେ। ଆପଣଙ୍କ ମନରେ ସେହି ନିରାକାର ସ୍ୱରୂପ ସ୍ଥାନ ପାଇବେ। ଯାହା ମନରେ ଭକ୍ତି ଅଛି ତା ମନରେ ଦୟା ବି ଅଛି। ସେ କେବେ ବି ଅନ୍ୟ ପ୍ରତି ନିର୍ଦୟ ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ଗୋଟିଏ ଜୀବନକୁ ସେ କେବେ ବି ମାରିପାରିବ ନାହିଁ। ତାକୁ ମାରିଦେଇ ତା ଶରୀରକୁ ଖାଇଦେବାର ଯେଉଁ ଚିନ୍ତାଧାରା ତା ଭିତରକୁ କେବେ ବି ଆସିବ ନାହିଁ। ତେଣୁ ଭାବଭକ୍ତି ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ଯଦି ଅଛି ତାହାର ପ୍ରମାଣ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। କେବଳ କହିଦେଲେ ହେବ ନାହିଁ କି ମନ ଭିତରେ ଭାବଭକ୍ତି ରଖିକି ଆମେ ଆମିଷ ଖାଇଲେ ମଧ୍ୟ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। ଏସବୁ ଭୁଲ ଜିନିଷ, ଏସବୁ କେବଳ ନିଜକୁ ସୁହାଇଲା ଭଳି କଥା। ଆମିଷ ତାମସିକ ଖାଦ୍ୟ, ସେଥିପାଇଁ ଆମେ ଆମିଷକୁ ତ୍ୟାଗ କରୁଛେ, କିନ୍ତୁ ମସୁର ଡାଲି, ଛତୁ, ଲାଉ, ପୋଇ, ଗାଜର, ବାଇଗଣ ଏସବୁ ଜିନିଷକୁ ଆମେ କାହିଁକି ତ୍ୟାଗ କରିବା? କାରଣ ଏସବୁ ଖାଦ୍ୟ ତାମସିକ ଖାଦ୍ୟ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ। ତାମସିକ ଗୁଣ ଯେଉଁ ଖାଦ୍ୟରେ ରହିଥାଏ ସେ ଖାଦ୍ୟ ସଦାସର୍ବଦା ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ମାର୍ଗରେ ବର୍ଜନୀୟ। ସେଥିପାଇଁ ସାଧୁ, ସନ୍ଥ, ସନ୍ନ୍ୟାସୀମାନେ ଏ ସମସ୍ତ ଖାଦ୍ୟକୁ ସଦାସର୍ବଦା ପାଇଁ ତ୍ୟାଗ କରିଥାନ୍ତି। କଦାପି ଏ ଖାଦ୍ୟର ଭୋଜନ ନିଜେ କରିନଥାନ୍ତି କିମ୍ବା ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଏସବୁ ଜିନିଷର ଭୋଗ ମଧ୍ୟ ଅର୍ପଣ କରିନଥାନ୍ତି। ଏହି ଡାଲି ଏବଂ ପରିବାକୁ ଠାକୁରଙ୍କ ପୂଜାରେ ବାରଣ କରିବାର କାରଣ ହେଉଛି ଏମାନଙ୍କର ଗନ୍ଧ ଏବଂ ଏମାନଙ୍କର ରୂପରେଖ ଏବଂ ଏମାନେ ଯେଉଁ ଜାଗାରେ ଫଳିଛନ୍ତି ସେ ଜାଗା ମଧ୍ୟ ଏଥିପାଇଁ ଦାୟୀ। ମସୁର ଡାଲିକୁ ତ୍ୟାଗ କରିବାର କାରଣ ମସୁର ଡାଲିର ଗନ୍ଧ। ଏହି ଗନ୍ଧ ଆମିଷ ପରି, ତେଣୁ ଏହି ଡାଲିକୁ ଠାକୁରଙ୍କ ପୂଜାରେ ଲାଗି କରାଯାଏ ନାହିଁ। ସେମିତି ଛତୁ ମଧ୍ୟ ଆମିଷ ପରି ଗନ୍ଧ ହୁଏ ଏବଂ ପଚା ସଢ଼ା ଜାଗାରେ ଏହି ଛତୁ ଫଳିଥାଏ। ପଚା ସଢ଼ା ଜାଗାରେ ଯେଉଁ ଜିନିଷ ଫଳିଥାଏ ସେ ଜିନିଷକୁ ବର୍ଜନ କରାଯାଇଥାଏ ଏବଂ
गंध पाई आमिष परी गंध हेले से जिनिस को मध्य त्याग करा जाइथाए। केवल छतु नुहे किछि पचा सढ़ा जगार कलम शाग उठी थाए, सुनसुनिया शाग उठी थाए। सेई कारणरू ए दुईटी शाग को मध्य वर्जन करा जाइथाए। केवल सेतिकी नुहे ए दुईटी शाग एते शीघ्र हजम हुए नाही। जो खाद्य अधिक दिन पेटरे रुहे से खाद्य को मध्य वर्जन करा जाइथाए। जेमिति कि बाईगणर मंजी ताहा मध्य शीघ्र हजम हुए नाही। कलम शाग सुनसुनिया शाग मध्य अधिक दिन पेट भितर रही थाए, हजम हुए नाही शीघ्र। सेथिपई से दुईटी शाग को मध्य वर्जन करा जाइछि। बाईगण एवं गाजर को वैष्णव माने सर्वदा त्याग करिथांती। वैष्णव माने केबे भी ए दुईटी जाक परिबा खांती नाही। गाजर देखिबा पई तार रूप जो भली रहिछि सेही रूप कारणरू ही ताकू वर्जन करा जाइथाए। रूप कहिले मनुष्यर यौनांग सहित जो परिवार आकृति मिसी जाए से परिबा वर्जनीय। पोई एवं पोई शाग ठाकुरंकु भोग लागे नाही। एहार कारण हेउछि पोईरे थिबा लाळ। जेहेतु लाळ अंश अधिक रही थाए तेणु ए जिनिसटी ठाकुरंक सेबारे वर्जनीय। मत्स्य मांस आमिष द्रव्य पियाज रसुण एवं तामसिक गुण रहिथिबा डाली एवं परिबाकू साधु सन्थ सन्यासी माने त्याग करिबा उचित। सेमानक पई एहा विधिबद्ध नियम। सेमाने निश्चय ए सब जिनिस को त्याग करिवे। कारण गृह त्यागी साधु सन्थ सन्यासी जेते थर भी भोजन ग्रहण करिथांती सदा सर्वदा ठाकुरंकर प्रसाद ही ग्रहण करिथांती। तेणु प्रसाद रे ए सब जिनिसर प्रयोग करा जाय नाही। तेणु से माने ए सब जिनिसर भोजन करि नथांती। ईश्वर जहा खाइबे नाही से खाद्य से माने मध्य खाइबे नाही। ठीक सेमिति जो गृहस्थ माने निज गृह रे इष्ट देवता को भोग अर्पण करि सल्ला परे निजे सेही प्रसाद को ग्रहण करंती, से गृहस्थ माने मध्य ए समस्त द्रव्य को त्याग करी जो द्रव्य रे आमर सात्विक गुण रही से समस्त द्रव्य को ईश्वर को अर्पण करी से समस्त द्रव्य को ग्रहण करिबा उचित। किंतु किछि गृहस्थ अछंती जो माने निज इच्छा मुताबक से माने मंगलवार दिन गुरुवार सोमवार शनिवार इत्यादि बार मानकरे आमिष भोजन करती नाही, अन्य दिन मानकरे आमिष भोजन करती। एमिति करिबा द्वारा कौन हेबो, आपण गोटे दिन आमिष भोजन करिवे नाही, आपनक भितर सात्विक गुण जेमिति आसीबो ता पर दिन आपण आमिष भोजन करिवे। जेतिकी सात्विक गुण आसीथिबो से समस्त सात्विक गुण नष्ट होइकी पुणी तामसिक गुण भरी जिवो। तेणु आपण जेतेबेले गोटे क्लास रे पाठ पढुचंती आपण सब बेले आगकू ऊपर को पढिबा पई चेष्टा करिवे, केबे तळकू जिबा पई चेष्टा करिवे नाही। किंतु आध्यात्मिक मार्ग रे जदि आपण दिने सात्विक दिने तामसिक हेउचंती ताहाले आपण आगकू जाई परिबे नाही। सेही गोटे जगह ही आपण छिडा होइथिबे। 10 वर्ष 20 वर्ष आपण सेही मार्ग रे रहिला परे मध्य आपण जेतेबेले पछकू बुलिकी देखिबे आपणकर उन्नति हेइची कि आपण जेउठी थिले सेठी अछंती आपण निजको सेही जगह रे ही पाइबे, केबे भी आगकू आपण बढ़ी परिबे नाही। एठी आपनक मन रे प्रश्न रहिबो कि वामाचार पद्धति रे जो माने पूजा करूचंती से माने तो मद्य मांस ठाकुर को भोग देउचंती, जो माने तांत्रिक से माने मध्य आमिषर भोग लगाउचंती। देखंतु ए सबु जो मार्ग तांको पई रहिची एहा मध्य शास्त्रीय मार्ग। ए शास्त्रीय मार्ग केउ मानक पई ना जो माने एते सहज रे आमिष त्याग करि पारु नाहंती सेमानक पई आम शास्त्र कहउचंती कि सेमान भी तांकर संतान, तेणु सेमाने धीरे धीरे छाड़िबे। सेमाने प्रथमे सेई आमिष मद्य मांस जहाँ भी खाउचंती देवादेवी को अर्पण करिवे एवं अर्पण कर सारा पर सेवन करिवे। किंतु एई भली भाबरे से सबुदिन रहिबे नाही, धीरे धीरे से चेष्टा करिवे से मार्गरू मुकुलिबा पाई। किंतु कली जुगरे मुकुलिबा परिवर्ते किछि लोक निजर जो कामना वासना रहिछि खाद्य प्रति हेउ बा अन्य जिनिस प्रति हेउ सेही कामना वासना कारणरू से मार्गरे से आहुरी आगको प्रवृत्त हेउचंती, से सेथुरु निवृत्त हेउनाहंती, आहुरी आगको बढ़ी चलुचंती। ये हेउछि कली जुगर प्रभाव। किंतु आम शास्त्र एभली कोनोसी अनुमति देई नाहंती। शास्त्र कहिचंती एही मार्गरे जाईकी एही तामसिक जिनिस खाई खाई की दिने ना दिने व्यक्तिर मन भरी जीवो एवं सीए सात्विक मार्ग को फेरी आसीबो। सर्वशेष रे आमे आपनकु एतिकी कहिबु सात्विक मार्ग सर्वदा ग्रहणीय। बाकी आपनको ऊपर निष्पत्ति आपण सात्विक मार्ग रे जिबे कि तामसिक मार्ग रे जिबे। रहुछु। जय श्री जगन्नाथ।